एक तो महंगा भैले सोनावा या चनिया, दूसरे है चिनिया के दाम हो। एक तो महंगा भैले सोनावा या चनिया, दूसरे है चिनिया के दाम हो। तीसरे में सैया जी के बढ़े न कमैया, कैसे चली घरवा के काम हो। तीसरे में सैया जी के बढ़े न कमैया, कैसे चली घरवा के काम हो। बीती कैसे गरीबन के परब त्योहार हो, सब सामान पर महंगाई के बमार हो। बीती कैसे गरीबन के परब त्योहार हो, सब सामान पर महंगाई के बमार हो। एक तो महंगा भैले तेलावा है दलिया, दूसरे सब्जिया के दाम हो। एक तो महंगा भैले तेलावा है दलिया, दूसरे सब्जिया के दाम हो। तीसरे में सैया जी के बढ़े न कमैया, कैसे चली घरवा के काम हो। तीसरे में सैया जी के बढ़े न कमैया, कैसे चली घरवा के काम हो। कैसे पी चाय केहू खाई मिठाई हो, उपेंद्र ममता गीतिया गाई के बताई हो। कैसे पी चाय केहू खाई मिठाई हो, रवि ममता गीतिया गाई के बताई हो। एक तो महंगा भैले स्कूलवा के फीसिया, दूसरे पेट्रोलवा के दाम हो। एक तो महंगा भैले स्कूलवा के फीसिया, दूसरे पेट्रोलवा के दाम हो। तीसरे में सैया जी के बढ़े न कमैया, कैसे चली घरवा के काम हो। तीसरे में सैया जी के बढ़े न कमैया, कैसे चली घरवा के काम हो।